नमस्कार, प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी जी रोवलो के बीच फिर से हम एक भोजपुरी कविता लेके उपस्थित बानी। जहाँ तक आशा बा कि रोवलो के ई कविता अच्छा लगी। एक आदमी ससुराल में जाता आ उजवा साग के देखी का लीला भइल बा। साग खाता आ उ देखी ऊपर का हम लिखे के प्रयास कैले बनी, एकरा के रुआ सुनी। एक जना साग भात खा के चललन ससुरार, सोचलन ससुरार जाके बढ़िया चीज मिली। एक जना साग भात खा के चललन ससुरार, सोचलन ससुरार जाके बढ़िया चीज मिली। नाश्ता के प्लेट आई, खा के दिल खिली। समोसा प्याजू कचरी प्लेट में आई, खूब मजे से खाई। साला साली सरहज से बतिया के खूब मौज उड़ाई, खूब मौज उड़ाई। Oh my God! टाई टोपी चश्मा लगा के, टाई टोपी चश्मा लगा के, टी शर्ट जींस चढ़ा के चल दिहलन ससुराल। मेहरारू के सारा सामान उठा के गाड़ी पर दिहलन सहिहार। मेहरारू के सारा सामान उठा के गाड़ी पर लिहलन सहिहार। जैसे ससुरार के द्वार पर गईले, जैसे ससुरार के द्वार पर गईले, साला उनकर नाश्ता में पालक पकौड़ा लैले। जैसे ससुरार के द्वार पर गईले, साला उनकर नाश्ता में पालक पकौड़ा ले अइले। Oh my God! Wow! मन में तो कुछ और रहे, मन में तो कुछ और रहे, कसहू पालक पकौड़ा खैले। कुछ देर में ससुर उनकर बाजार से अइले, कुछ देर में ससुर उनकर बाजार से अइले। खाएला पालक चना बाजार से उठा ले अइले, खाएला पालक चना बाजार से उठा ले अइले। ओह साग के बुढ़ियों से कह के बड़ा प्रेम से बनवैले। 3 बजल तक चाय के साथे फिर गरम गरम पकौड़ा लगली प्लेट में सास भेजे। पालक पकौड़ा के दामाद कसहू लगलन सहेजे। सुबह साग दोपहर साग, सुबह साग दोपहर साग, रात में फिर बनल सागे साग। मेहरारू से कहलन कि घर में और कोनो सब्जी नहीं खे। मेहरारू से कहलन कि घर में और कोनो सब्जी नहीं खे, औरो कुछ हो तो कह के बनवावो। साग से मन भर गइल बा, अब जन खियावो। साग से मन भर गइल बा, अब जन खियावो। अभी मजा आएगा ना भिड़ो। होत पराते ससुर कहलन सास से, सुनो तारू, ना होखे तो दाल में डाल के दाल सागा बना दे तू। होत पराते ससुर कहलन सास से, सुनो तारू, ना होखे तो दाल में डाल के दाल सागा बना दे तू। हमहू खूब मजे से खैती, हमहू खूब मजे से खैती, दमादों के खिया दे तू। सास कहली कि एमे का पूछे के बा, सास कहली कि एमे का पूछे के बा, रहर दाल तक धइले बा। साग कहाँ खोजे जाए के बा, खेत में बथुआ भइले बा। छोटकी बबुनी से कह के ओके जा तानी खेत भेजवाई, छोटकी बबुनी से कह के ओके जा तानी खेत दे हम भेजवाई। आ 1 किलो ले बथुआ खोट के लेके आई। Oh my God! बड़ा उहो आस लगैलन। दुआर पर छोट सार से कह के कुर्सी मंगवैलन। कुछ देर बैठ के लगलन इंतजार करे, कुछ देर बैठ के लगलन इंतजार करे। खाए के चक्कर में लगलन आइटम गने, खाए के चक्कर में लगलन आइटम गने। का जाने कब खाएला बुलावल जाई। अभी मन में सोचता रहन कि का जाने अब इतना समय हो गल कब ले बुलावल जाई खाना खाएला। का जाने कब ले खाएला बुलावल जाई। भूख अब तेजी पर बा, ना जाने कब खियावल जाई। भूख अब तेजी पर बा, ना जाने कब खियावल जाई। तब तक अंदर से आवाज आइल, चली पहुना खाली। अभी मजा आएगा ना भिड़ो।
तब तक अंदर से आवाज आइल, चली पहुना खाली, हाथ में साली उनकर लेके खड़ा रहली थाली। मन में उनकर बढ़िया चीज बने के चलत रहे, बढ़िया आइटम बनल हुई, खाएला जी ललचत रहे। सामने उनका थाली आइल, थाली में फिर वह भात दाल सागा और साग के पकौड़ी रहे, आ सागे के सब्जी रहे, वो में डालल अदौड़ी रहे। साग के देखते उनकर मन मलिन भइल, आ पालक पकौड़ा के देखते मन उनकर गिर गइल। साग के देखते कहलन मेहरारू से, का हो औरो कुछ तो सब्जी बनवावो, अब हमसे साग ना घोटाई, ई साग के हटावो, ई साग के हटावो। हाँ तो सबसे बढ़िया होइत हमके सागे के खेत में ले जाके बैठावो, ओहू से तोहरा लोग के जीव ना भरे, तो हमसे सागे चरवावो, हमसे सागे चरवावो। सरहज कहली कि बाग जी ई का कहत बानी, अभी तो साझे के साग रखल बा, काल्हे आयल रहे जवन साग, अभी उ कहाँ सुखल बा। दामाद मने में कहले मेहरारू से, जितना जल्दी हो सके यहाँ से भागो, अब काहे के खाए जाई ससुरार के साग। नमस्कार, प्रणाम। ई कविता कैसन लागल रुआ लोग कमेंट के द्वारा कहीं लोग, और रुआ लोग से आग्रह बा कि बढ़िया से बढ़िया हमार कोशिश यह रहता कि रुआ लोग के बीच हम भोजपुरी कविता लेके आई आ परोसी, फिर हम रुआ लोग के बीच नया से नया कविता लेके उपस्थित होके। जय भोजपुरिया, नमस्कार, प्रणाम, आदाब।